ᱡᱚᱦᱟᱨ, ᱤᱧ ᱚᱨᱡᱩᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱟᱠᱷᱲᱟ ᱨᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱠᱳᱞᱠᱟᱛᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱨᱚᱵᱤᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱫᱚᱱ ᱨᱮ ᱱᱮᱥᱱᱟᱞ ᱴᱨᱟᱭᱵᱟᱞ ᱮᱥᱮᱢᱵᱞᱤ ᱢᱮᱱᱮᱫ ᱡᱟᱹᱛᱤᱭᱟᱹᱨᱤ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱦᱩᱭ ᱥᱟᱹᱛ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱥᱟᱹᱦᱤ ᱡᱩᱦᱤ ᱞᱮᱫᱟᱭ Democratic Assembly of Representative Body for Adivasi Rights᱾ ᱫᱤᱥᱚᱢ ᱡᱟᱠᱟᱛ ᱨᱤᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱦᱚᱠ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱠᱳᱞᱠᱟᱛᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱨᱚᱵᱤᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱫᱚᱱ ᱨᱮ ᱟᱭᱢᱟ ᱜᱟᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱚ ᱟᱨ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱥᱚᱫᱚᱨ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱥᱟᱱᱟᱢ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱤᱭᱟᱹ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱞᱟᱥᱮᱨ ᱦᱟᱛᱟᱝ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱟᱛᱮᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮᱱ ᱠᱚ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ ᱟᱨ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱦᱚᱠ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮᱱ ᱠᱚ ᱪᱤᱨᱜᱟᱹᱞ ᱞᱮᱫ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱩᱯᱲᱩᱵ ᱨᱮ ᱳᱰᱤᱥᱟ, ᱵᱮᱝᱜᱚᱞ, ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ, ᱟᱥᱟᱢ, ᱪᱷᱚᱛᱛᱤᱥᱜᱚᱲ, ᱢᱚᱫᱽᱫᱷᱚ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱥᱟᱞᱟᱜ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱮᱴᱟᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱤᱱ ᱢᱟᱨᱟᱝ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱟᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮᱱ ᱠᱚ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱨᱮ ᱪᱟᱨᱪᱟ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱦᱚᱠ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ, ᱱᱟᱜᱟᱢ, ᱟᱜᱟᱢ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮᱱ᱾ ᱟᱥᱟᱢ ᱮᱥᱮᱢᱵᱞᱤ ᱨᱤᱱᱤᱡ ᱢᱟᱨᱮ ᱥᱯᱤᱠᱟᱨ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱤᱱᱴᱟᱨᱱᱮᱥᱱᱟᱞ ᱠᱟᱣᱩᱱᱥᱤᱞ ᱨᱤᱱᱤᱡ ᱯᱟᱨᱥᱮᱛ ᱢᱟᱱᱚᱛᱟᱱ ᱯᱨᱤᱛᱷᱤᱵᱤ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱱᱮᱣᱛᱟ ᱯᱮᱲᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱥᱮᱴᱮᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱱ᱾ ᱵᱮᱝᱜᱚᱞ ᱯᱚᱱᱚᱛ ᱟᱥᱮᱠᱟ ᱨᱤᱱᱤᱡ ᱢᱟᱲᱛᱮ ᱥᱩᱛᱨᱮᱛ ᱥᱩᱵᱳᱫᱷ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱜᱚᱢᱠᱮ ᱥᱮᱴᱮᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱳᱰᱤᱥᱟ ᱠᱷᱚᱱ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱱᱮ ᱵᱤ ᱮᱱ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱜᱚᱢᱠᱮ᱾ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱡᱟᱠᱟᱛ ᱢᱟᱹᱡᱷᱤ ᱯᱟᱨᱜᱟᱱᱟ ᱢᱟᱦᱚᱞ ᱨᱤᱱᱤᱡ ᱫᱮᱥ ᱯᱟᱨᱜᱟᱱᱟ ᱨᱟᱢᱪᱚᱸᱫᱽᱨᱚ ᱢᱩᱨᱢᱩ ᱜᱚᱢᱠᱮ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱱᱮ᱾ ᱜᱷᱟᱴᱥᱤᱞᱟ ᱨᱤᱱᱤᱡ ᱢᱟᱨᱮ MLA ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱚᱱᱚᱞᱤᱭᱟᱹ ᱥᱩᱨᱮᱥ ᱥᱤᱝ ᱵᱮᱥᱨᱟ ᱦᱚᱸ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱱ᱾ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱢᱚᱫᱽᱫᱷᱚ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱠᱷᱚᱱ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱪᱷᱚᱛᱛᱤᱥᱜᱚᱲ ᱠᱷᱚᱱ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱥᱟᱱᱟᱢ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱦᱮᱡ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱦᱤᱥᱟᱹᱵ ᱛᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱴᱷᱟᱹᱣᱠᱟᱹ ᱦᱚᱸ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱷᱚᱛᱚ ᱠᱷᱚᱱ ᱢᱟᱨᱟᱝ ᱡᱩᱫᱤ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱱᱚᱡᱚᱨ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ ᱪᱮᱫ ᱪᱮᱫ ᱜᱟᱞᱚᱪ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱪᱮᱫ ᱯᱟᱹᱣᱲᱤ ᱠᱚ ᱞᱟᱦᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱚᱱᱟ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ ᱠᱟᱛᱷᱟ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱱᱩᱱ ᱰᱷᱮᱨ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ, 20 ᱠᱳᱴᱤ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱨᱮ ᱦᱚᱠ ᱟᱭᱫᱟᱨ ᱧᱟᱢ ᱛᱩᱞᱩᱡ ᱨᱮᱦᱚᱸ ᱪᱮᱫᱟᱜ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱚᱱᱠᱟᱱᱟᱜ ᱩᱯᱨᱩᱢ ᱵᱟᱠᱚ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱫᱼᱟ? ᱱᱚᱣᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱢᱟᱨᱟᱝ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱭᱜᱟ ᱨᱮ ᱞᱟᱹᱭ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱟᱛᱷᱟ ᱴᱷᱟᱹᱣᱠᱟᱹ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, 22 ᱢᱟᱨᱪ ᱦᱤᱞᱳᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱯᱚᱱᱚᱛ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱥᱟᱱᱟᱢ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱤᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱥᱮᱱ ᱠᱟᱛᱮ ᱚᱸᱰᱮᱱᱤᱡ ᱨᱟᱡᱽᱡᱚᱯᱟᱞ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱫᱟᱹᱵᱤ ᱥᱟᱠᱟᱢ ᱠᱚ ᱮᱢᱟᱭᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱦᱚᱠ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱚᱜᱼᱟ, ᱥᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱚᱜᱼᱟ, ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱯᱷᱤᱯᱛᱷ ᱥᱤᱰᱤᱭᱩᱞ ᱮᱨᱤᱭᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱮ ᱚᱱᱟ ᱡᱟᱭᱜᱟ ᱠᱚᱨᱮ ᱡᱷᱚᱛᱚ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱡᱩᱫᱤ ᱧᱮᱞ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱷᱟᱱ ᱫᱚ, ᱚᱱᱟ ᱡᱟᱭᱜᱟ ᱠᱚᱨᱮ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱞᱚᱜᱚᱱ ᱠᱷᱚᱱ ᱞᱚᱜᱚᱱ ᱥᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱞᱟᱹᱜᱩᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱦᱚᱸ ᱫᱟᱹᱵᱤ ᱫᱚᱦᱚ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱤᱱᱟᱹ ᱛᱟᱭᱚᱢ ᱛᱮ ᱢᱤᱫ ᱪᱟᱸᱫᱚ ᱛᱟᱭᱚᱢ, ᱢᱮᱱᱫᱚ 22 ᱮᱯᱨᱤᱞ ᱦᱤᱞᱳᱜ ᱫᱤᱞᱞᱤ ᱪᱚᱞᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱠᱚᱣᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮᱫᱚ ᱨᱟᱥᱴᱨᱚᱯᱚᱛᱤ, ᱯᱨᱚᱫᱷᱟᱱ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱟᱨ ᱦᱳᱢ ᱢᱤᱱᱤᱥᱴᱟᱨ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱫᱟᱹᱵᱤ ᱥᱟᱠᱟᱢ ᱠᱚ ᱮᱢ ᱪᱟᱞ ᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱫᱟᱹᱵᱤ ᱵᱷᱤᱛᱤᱨ ᱨᱮ ᱡᱚᱛᱚ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱫᱚ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ ᱥᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟᱧ ᱞᱟᱹᱭᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱡᱩᱫᱤ ᱧᱮᱞ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱷᱟᱱ ᱫᱚ, ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱩᱯᱨᱩᱢ ᱧᱟᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ, ᱟᱨ ᱥᱟᱶᱛᱮ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱨᱮᱱᱟᱜ ᱦᱚᱠ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱞᱟᱦᱟᱜ ᱟᱠᱚ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱫᱤᱥᱟᱹ ᱰᱟᱦᱟᱨ, ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱠᱚᱣᱟᱜ ᱱᱚᱡᱚᱨ, ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱠᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱰᱟᱦᱟᱨ ᱨᱮ ᱤᱫᱤ, ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱱᱟᱢᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱜᱚᱡᱽ ᱠᱚᱞᱚᱢ ᱨᱮ ᱵᱟᱝ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱛᱮᱫ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮ ᱧᱮᱞᱚᱜ ᱢᱟ, ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱱ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱥᱩᱢᱩᱝ ᱢᱟ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ, ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱵᱚᱱ ᱵᱟᱲᱟᱭᱟ᱾ ᱜᱚᱸᱰ ᱠᱚ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱵᱷᱤᱞ ᱠᱚ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱦᱚ ᱠᱚ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱢᱩᱱᱰᱟᱨᱤ ᱠᱚ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱳᱨᱟᱸᱣ ᱠᱚ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱠᱷᱟᱥᱤ ᱠᱚ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱜᱟᱨᱚ ᱠᱚ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱟᱜᱽᱢᱤ ᱠᱚ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱟᱨ ᱡᱩᱫᱤ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞ ᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱟᱵᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱟᱵᱚᱨ, ᱰᱟᱯᱞᱟ, ᱜᱟᱭᱞᱚᱝ, ᱢᱚᱢᱵᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ, ᱟᱨ ᱡᱩᱫᱤ ᱟᱥᱟᱢ ᱨᱮᱵᱚᱱ ᱞᱟᱹᱭ ᱠᱷᱟᱱ ᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱰᱤᱢᱟᱥᱟ, ᱦᱟᱡᱚᱝ, ᱜᱮᱨᱚᱥ, ᱠᱷᱟᱥᱤᱥ, ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱜᱟᱝᱴᱮ, ᱠᱟᱵᱨᱤ, ᱵᱚᱲᱚ, ᱱᱚᱝᱠᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱣᱟᱜ ᱦᱚᱠ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱭᱜᱟ ᱨᱮ ᱥᱩᱨᱮᱥ ᱥᱤᱝ ᱵᱮᱥᱨᱟ ᱜᱚᱢᱠᱮ ᱞᱟᱹᱭ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱦᱤᱥᱟᱹᱵ ᱛᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱠᱚᱫᱚ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱞᱟᱦᱟ ᱨᱮᱫᱚ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱨᱤᱱ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱨᱤᱡᱟᱨᱵᱷᱮᱥᱚᱱ ᱦᱤᱥᱟᱹᱵ ᱛᱮ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱰᱟᱹᱦᱤ ᱨᱮᱠᱚ ᱟᱬᱜᱚᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱠᱚ ᱫᱚ ᱛᱤᱱ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱵᱟᱪᱷᱱᱟᱣ ᱠᱚ ᱡᱤᱛᱠᱟᱹᱨᱚᱜᱼᱟ, ᱩᱱ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱯᱟᱨᱴᱤ ᱨᱤᱱ ᱠᱚ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ ᱟᱨ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱨᱤᱱ ᱦᱩᱭ ᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱢᱤᱫ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱩᱠᱞᱤ, ᱪᱮᱫ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱨᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱩᱱᱟᱹᱜ ᱰᱷᱮᱨ ᱨᱤᱯᱨᱮᱡᱮᱱᱴᱮᱥᱚᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱚᱜ ᱨᱮᱦᱚᱸ, ᱩᱱᱟᱹᱜ ᱨᱤᱯᱨᱮᱡᱮᱱᱴᱮᱴᱤᱵᱷᱥ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱚᱜ ᱨᱮᱦᱚᱸ ᱯᱟᱨᱞᱤᱭᱟᱢᱮᱱᱴ ᱨᱮ, ᱮᱱᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱦᱚᱠ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱵᱟᱝ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱦᱚᱲ ᱠᱚᱴᱷᱮᱱ ᱵᱟᱝ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱜᱮ ᱟᱭᱢᱟ ᱜᱟᱱ ᱞᱟᱹᱠᱛᱤᱭᱟᱱ ᱟᱨ ᱫᱟᱢᱟᱱ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱮᱱᱟᱝ ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱴᱮᱞᱤᱠᱟᱥᱴ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚ ᱚᱱᱟ ᱚᱠᱛᱚ ᱨᱮ ᱵᱟᱠᱚ ᱧᱮᱞ ᱟᱠᱟᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱚᱱᱟ ᱚᱠᱛᱚ ᱢᱤᱫ ᱜᱷᱟᱹᱲᱤᱡ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱡᱟᱦᱟᱸ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱮ ᱵᱟᱝ ᱦᱮᱡ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱚᱱᱟ ᱥᱟᱱᱟᱢᱟᱜ ᱠᱚ ᱟᱯᱮ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱮ ᱟᱹᱜᱩ ᱠᱟᱛᱮ ᱞᱮ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ᱾ ᱡᱚᱛᱚ ᱠᱷᱚᱱ ᱯᱩᱭᱞᱩ ᱨᱮ ᱥᱩᱨᱮᱥ ᱥᱤᱝ ᱵᱮᱥᱨᱟ ᱜᱚᱢᱠᱮ ᱪᱮᱫ ᱮ ᱢᱮᱱ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ? ᱦᱩᱭ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱢᱮᱥᱟᱢᱤᱥᱤ, ᱢᱮᱱᱫᱚ ᱟᱡ ᱵᱟᱝᱞᱟ ᱛᱮᱦᱚᱸᱭ ᱨᱚᱲ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱦᱤᱱᱫᱤ ᱛᱮ ᱨᱚᱲ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱛᱮᱦᱚᱸᱭ ᱨᱚᱲ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱟᱨ ᱤᱝᱞᱤᱥ ᱛᱮᱦᱚᱸᱭ ᱨᱚᱲ ᱞᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱡᱚᱥ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱨ ᱢᱤᱫ ᱦᱤᱥᱟᱹᱵ ᱛᱮ ᱟᱡᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱦᱚᱠ ᱟᱹᱭᱫᱟᱹᱨ ᱞᱚᱜᱚᱱ ᱠᱷᱚᱱ ᱞᱚᱜᱚᱱ ᱧᱟᱢᱚᱜ ᱢᱟ᱾ ᱟᱸᱡᱚᱢᱮᱭᱟ ᱵᱚᱱ ᱥᱩᱨᱮᱥ ᱥᱤᱝ ᱵᱮᱥᱨᱟ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱫᱚ ᱜᱷᱟᱴᱥᱤᱞᱟᱹ ᱨᱤᱱᱤᱡ ᱮᱠᱥ ᱮᱢᱮᱞᱮ, ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱚᱱᱚᱞᱤᱭᱟᱹ ᱜᱚᱢᱠᱮ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱪᱮᱫ ᱢᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱱᱮᱥᱱᱟᱞ ᱴᱨᱟᱭᱵᱟᱞ ᱮᱥᱮᱢᱵᱞᱤ ᱟᱨ ᱵᱟᱝ ᱡᱟᱹᱛᱤᱭᱟᱹᱨᱤ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱨᱮ? ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱫᱚ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱱ ᱠᱳᱞᱠᱟᱛᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱨᱚᱵᱤᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱫᱚᱱ ᱨᱮ᱾ ᱟᱸᱡᱚᱢᱮᱭᱟ ᱵᱚᱱ ᱥᱩᱨᱮᱥ ᱥᱤᱝ ᱵᱮᱥᱨᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱢᱟᱲᱟᱝ ᱡᱟᱱᱟᱢ ᱟᱲᱟᱝ ᱛᱮᱧ ᱨᱚᱲᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱧᱩᱛᱩᱢ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟᱨᱮ ᱪᱷᱟᱹᱴᱭᱟᱹᱨ ᱮᱱᱟ? ᱱᱚᱣᱟ ᱯᱚᱥᱪᱤᱢ ᱵᱚᱝᱜᱚ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱳᱞᱠᱟᱛᱟ ᱨᱮᱜᱮ 1 ᱡᱟᱱᱩᱣᱟᱨᱤ 2015 ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱳᱞᱠᱟᱛᱟ ᱵᱤᱥᱥᱚᱵᱤᱫᱽᱫᱟᱞᱚᱭ ᱨᱮᱭᱟᱜ ᱥᱤᱱᱮᱴ ᱦᱚᱞ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱯᱳᱭᱞᱳ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱫᱚ ᱜᱚᱴᱷᱚᱱ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱧᱩᱛᱩᱢ ᱮᱱᱟ ᱪᱮᱠᱟᱛᱮ? ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱢᱚᱜᱚᱡᱽ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱵᱚᱦᱚᱜ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱜᱟᱹᱠᱷᱩᱲᱟᱱ ᱠᱚ, ᱞᱟᱥᱮᱨ ᱦᱟᱛᱟᱝ ᱠᱚ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚᱠᱚ ᱚᱰᱚᱠ ᱠᱮᱫᱟ ᱠᱚ᱾ ᱫᱚᱨᱵᱟᱨ ᱢᱤᱱᱥ D for Darbar, DARBAR, Darbar. D for democratic, A for assembly, R for representative, B for body, A for Adivasi, R for Rights, Democratic Assembly of Representative Body for Adivasi Rights, इसका शॉर्ट फॉर्म में हम लोग दरबार बनाए। मैं डिफाइन करना चाहता हूं कि दरबार means not a single, any organization like International Santal Council, like Adivasi Socio Educational Cultural Association, ASECA, like All India Santali Writers Association and others. এটা এই ধরনের কোনো আমাদের রেজিস্টার্ড অর্গানাইজেশন কিংবা সিঙ্গেল আমাদের একটা অর্গানাইজেশন নয়। Darbar is the big umbrella. Darbar is the big umbrella. There are many organizations united under the big umbrella, and that is, big umbrella means the Darbar. According to census of 2011, there are near about 20 crores Adivasi living in India as a son of the soil of India. Son of the soil of India. But ये दुखद बात है कि आजाद भारत में 75 इयर्स में भी इस स्वतंत्र भारत में आदिवासियों की पहचान दुनिया के पटल पर ये कहा जाता है सरकार की ओर से, there are no any tribal, no indigenous in India. Bharat में आदिवासी नहीं है, भारत में आदिवासी नहीं है। माने आप हम 20 करोड़ जो है, संताल हो, मुंडा, गारो, खासी, नॉर्थ ईस्ट में गोंड, भील, बिरहोर, खड़िया, तमाम जाति जो लोग हैं, बोलता है इन लोग हैं आदिवासी, लेकिन भारत में नहीं है आदिवासी। But Honorable Supreme Court of India 2011 2010 में उन्होंने डिफाइन किया है, those who are living and those who are belonging to scheduled tribe in India, they are son of the soil and they are originally Adivasi. Supreme court ने माना, दुनिया ने जाना, लेकिन भारत सरकार ने नहीं माना। दुनिया ने जाना, दुनिया ने जाना, सुप्रीम कोर्ट ने माना, लेकिन भारत सरकार यूएनओ में जब कभी भी भारत का रिप्रेजेंटेशन जाता है, right from first Prime Minister of India Pandit Jawaharlal Nehru से लेके, राजीव गांधी से लेके एट प्रेजेंट नरेंद्र मोदी तक, जब वहां बात होती है तो भारत में आदिवासी नहीं है। तो कौन है भारत का आदिवासी? इस दरबार का उद्देश्य इस बात का है कि 20 करोड़ आदिवासियों का यह संगठन नहीं है। और किसी भी कम्युनिटी बेस्ड, संताल हो, मुंडा का स्टेट बेस्ड ये नहीं है। ये दरबार जो भी आप 20 करोड़ जनता, 20 करोड़ की population, and there are more than 700 communities living in India, their tribes, आदिवासी हम रहते हैं 700, 700, 700 कम्युनिटी आदिवासी ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱵᱚᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ लोग गुणगान करते हैं। और इसमें सबसे बड़ी बात है कि Member of Parliament more than 500, 545 करीब करीब पार्लियामेंट में मेंबर है, इलेक्टेड मेंबर। उनमें से रिजर्व सीट से जीतते हैं 47 एमपीज। बात दुखद इस बात का है कि 47 एमपी पार्लियामेंट जाते हैं, रिजर्व सीट से चुन के जाते हैं, लेकिन हमारा आदिवासी का दूध दर्द का एक आवाज से, एक बोली से हमारा पार्लियामेंट में प्रतिनिधित्व नहीं होते हैं। बड़ा दुखद बात ᱠᱟᱱᱟ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ᱾ ᱛᱩᱭᱩ ᱫᱚᱠᱚ, ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱛᱩᱭᱩ ᱡᱩᱫᱤ ᱦᱩᱣᱟᱹ ᱠᱮᱜᱼᱟᱭ, ᱛᱟᱦᱞᱮ ᱵᱩᱨᱩ ᱨᱮᱱ ᱮᱢᱟᱱ ᱨᱮᱱ ᱵᱤᱨ ᱵᱩᱨᱩ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱛᱩᱭᱩ ᱫᱚᱠᱚ ᱦᱩᱣᱟᱹ, ᱦᱩᱣᱟᱹ, ᱦᱩᱣᱟᱹ ᱠᱚ ᱢᱤᱫ ᱟᱲᱟᱝ ᱛᱮᱠᱚ ᱦᱩᱣᱟᱹ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ एक सियार अगर हुआ हुआ आवाज देता है जंगल में, तो सारे जानवर सियार हुआ करते हैं। लेकिन क्या हुआ आदिवासी का, क्या हुआ आदिवासी का? ये हुआ हुआ सियार की तरह भी एकता का आवाज पार्लियामेंट में गूंज नहीं पड़ता। सियार करता हुआ हुआ हमारा एमपी पार्लियामेंट असेंबली में क्या हुआ, क्या हुआ आदिवासी, ये हुआ हुआ नहीं करते। ये दुखद बात है। So there are more than 400 tribal MLAs. हमारे झारखंड में 28 एमएलए, रिजर्व सीट से एमएलए जीतते हैं। उड़ीसा में बताएंगे, वहां उड़ीसा का आदिवासी का रिजर्वेशन रिप्रेजेंटेशन क्या है। छत्तीसगढ़ से आए हैं, आप लोग बताएंगे, आसाम से आए हैं, वो बताएंगे कि कितने आदिवासी एमएलए रिजर्व सीट से कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, भारत का संविधान में वो इलेक्टेड होते हैं, लेकिन स्टेट में हमारा कौन बोलता है, क्या बोलता है, पता नहीं चलता। अभी हमको लगता है ट्राइबल में एक सिंगल लैंग्वेज ट्राइबल में मेरे जानकारी में है, there are 24 Indian language included in Eighth Schedule of Indian Constitution. Bharat का एट्थ शेड्यूल में 24 लैंग्वेज को इंडियन लैंग्वेज के रूप में ये मान्यता दी गई है। और हम गर्व से कह सकते हैं, मेरी मातृभाषा, आप लोगों के भी संथाल में बिलोंग करते हैं। यहाँ संथाल और महली एक लैंग्वेज बोलते हैं, उनके लैंग्वेज संथाल महली में एक लैंग्वेज है जो संथाली है। और ये संथाली बोलने वाले कम से कम 1 करोड़ है, लेकिन सेंसस में बताते हैं 1 करोड़ नहीं। और गर्व की बात है कि संथाली लैंग्वेज 22 दिसंबर 2003 में पार्लियामेंट से पारित हुआ और वो एट्थ शेड्यूल हो गया। लेकिन पश्चिम बंगाल छोड़ करके स्टेट में, किसी भी देश के स्टेट में संताली भाषा इम्प्लीमेंट नहीं हो रहा है। ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱫᱩᱠ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ 19 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱦᱩᱭᱱᱟ, 19 इयर्स हो गया, বলেছে, আমাদের সাঁওতালি ভাষাকে পশ্চিমবঙ্গ রাজ্য ছাড়া ভারতবর্ষের 29 স্টেটসে কোনো জায়গায় আমাদের মান্যতা পায় নাই। ইভেন সব থেকে দুঃখের বিষয় কি, আমাদের ঝাড়খণ্ড একটা ট্রাইবাল স্টেট, কিন্তু ঝাড়খণ্ডে tribal state, not only tribal state, এই 22 বছরের মধ্যে 11 বার মুখ্যমন্ত্রী হয়েছেন, একবার নন ট্রাইবাল হয়েছেন, কিন্তু ট্রাইবাল মুখ্যমন্ত্রী, ট্রাইবাল স্টেট ঝাড়খণ্ড, ট্রাইবালের কিছু হতেও আমাদের সাঁওতাল ভাষা ঝাড়খণ্ডে আজ পর্যন্ত ইমপ্লিমেন্ট হয় নাই। ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱫᱩᱠ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱫᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱩᱠᱷᱭᱚᱢᱚᱱᱛᱨᱤ, ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱢᱩᱠᱷᱭᱚᱢᱚᱱᱛᱨᱤ, ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱜᱚᱵᱷᱚᱨᱱᱚᱨ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱛᱮ ᱦᱚᱸ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱵᱷᱟᱥᱟ ᱵᱟᱝ ᱤᱢᱯᱞᱤᱢᱮᱱᱴ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ इसको क्या बोलेंगे हम? आजाद भारत के हम आदिवासी हैं। ये आजाद भारत देश में जिस झारखंड का गवर्नर संथाल हो, जिस झारखंड के मुख्यमंत्री संथाल हो, अपने मातृभाषा में आज तक झारखंड में इम्प्लीमेंट नहीं हो रहा। यही बंगाल है। रविंद्र के नाम से, রবীন্দ্র के नाम से, বিশ্বকবি রবীন্দ্রনাথ ঠাকুরের নামে আজকে এই ভবন করা হয়েছে। আমরা সবাই জাতীয় সঙ্গীত, রাষ্ট্রীয় সঙ্গীত বলে আমরা জনগণ মন অধিনায়ক জয় হে ভারত ভাগ্য বিধাতা। বিশ্বকবি রবীন্দ্রনাথ ঠাকুর উনি বলেছেন, উনি গান গেয়েছিলেন। আজকে এই গণতন্ত্র দিবসে, প্রজাতন্ত্র দিবসে, ইন্ডিপেন্ডেন্ট ডে, সরকারি সমারোহে আমরা তিরঙ্গা ঝান্ডাকে স্যালুট করে আমরা জনগণ মন, সেটাও কিন্তু বাংলা। বাংলা কি, মাতৃভাষা কি, এটা জানতে গেলে এই পশ্চিমবঙ্গ আসতে হবে। এখানে দেখতে হবে কি কেজি টু পিজি বেঙ্গলি, লেখা পড়া চারিদিকে বাংলায় বাংলা। এই জিনিসটা আদিবাসীদের, not only সাঁওতালদের প্রবলেম, উরাঁওদের, মুন্ডাদের, আমাদের বীরহোড়, খাড়িয়া, আমাদের গোঁড়, ভিল, সমস্ত এলাকা। এই দরবারের উদ্দেশ্য হয়েছে কি আমাদের কথাগুলো মেম্বার অফ পার্লামেন্ট কি করে দিচ্ছে না, কেন দিবে না? আমাদের এই লোক একতা নাই। এখানে আমরা রাজনীতির প্রশ্ন আমরা উঠাবো না, রাজনীতির এটা মঞ্চ নয়। কিন্তু যারা যে কোনো পলিটিক্যাল পার্টিতে ᱯᱚᱪᱷᱤᱢᱟ, हम किसी पार्टी को, किसी जाति को आलोचना समालोचना नहीं करते हैं, लेकिन जब हम समीक्षा करेंगे तो ये तो व्यक्त करेंगे ना दुख बात कि हमारा आदिवासी एमपी, आदिवासी एमएलए, आदिवासी का बात में एकजुट क्यों नहीं है? बंगाल में है तो बंगाल पार्टी का बात करता है, जाति का बात नहीं करता है, जाति का भी नहीं और माटी का भी नहीं। बाहर आदिवासी प्रतिनिधि, माने जब वोट में जो लड़ेंगे तो रिजर्व सीट से लड़ेंगे, टिकट मिलेगा तो आदिवासी को मिलेगा, जो जीत गया तो जाति का वोट से जीत गया, जाति का वोट से जीत गया, और जीतने के बाद वो जाति का नहीं है, जीतने के बाद पार्टी का है। তো ये दुख है हमारी, এইটাই আমাদের চিন্তন, এইটাই আমাদের বেদনা। আর একটা কথা বলছি আমি, একটা আমি আলোচনা করছি না, আমরা অনেক কিছু রাজনীতি সমালোচনা করেছি। একটা ছোট একটা রাজ্য, বাঙ্গাল একটা উদাহরণ, বাঙ্গাল এক উদাহরণ है, अब पंजाब एक स्टेट रिप्रेजेंट करता है, देश का राष्ट्रपति बनता है ज्ञानी जैल सिंह पंजाबी, देश का प्रधानमंत्री बनता है मनमोहन सिंह, देश का होम मिनिस्टर बनता है बूटा सिंह, देश का जल सेना बनता है कोई पंजाबी, देश का कोई थल सेना अध्यक्ष बनता है पंजाबी, देश का कोई क्रिकेट का कप्तान बनता है नवजोत सिद्धू, तो एक पंजाबी रिप्रेजेंट करता है, देश का राष्ट्रपति बनता है। एक पंजाबी को एक स्टेट रिप्रेजेंट करता है, President of India, Prime Minister of India, Home Minister of India, सब चीज। आप आदिवासी, आपका आदिवासी राष्ट्रपति कब बनेगा? देश तो आजाद हुआ, 75 इयर्स हो गया, स्वर्ण जयंती मनाया जाएगा, लेकिन इस भारत में जो सन ऑफ the soil है, we the original inhabitant of India, we the son of the soil of India, we the tribal, we the आदिवासी। ये आदिवासी को बोला जाता है, कहीं सारे विद्वान हैं, पृथ्वी मांझी साहब हैं, पूरे पांच राज्यों से प्रेसिडियम बना। अब ये प्रस्ताव आएगा कि पूरे भारत देश में ये दरबार का स्टेट लेवल कमेटी बने। और कब बनेंगे हम, आज कलकत्ता में दरबार हो रहा है, आने वाला दिन में দিল্লি চলো কবে হবে, আর রাষ্ট্রপতির সঙ্গে डेलीगेट मिलेंगे और अपील किया जाए, 47 पार्लियामेंट मेंबर, हमने दरबार अपील करे कि हमारे जितने इलेक्टेड आदिवासी सांसद बने हैं, संसद में हमारी दुख को, दर्द को व्यक्त करे, अभिव्यक्त करे, आवाज बुलंद करे और हम जब पुकारे तो राष्ट्रपति के साथ मुलाकात के लिए वो भी जाए। जिस दिन भारत का 47 मेंबर ऑफ पार्लियामेंट, सांसद हमारे दरबार के साथ और 700 कम्युनिटी के प्रतिनिधि जंतर मंतर दिल्ली चलो कॉल करेंगे, डुगडुगी पिटेंगे और हमारा संस्कृति, भाषा, यूनिटी, परंपरा के साथ हम राष्ट्रपति को हम ज्ञापन सौंपेंगे, उस दिन लोगों को एहसास होगा कि आदिवासी आज जाग चुका है। आदिवासी विघटित है, जाति के नाम से, प्रोविंस के नाम से, भाषा के नाम से, कल्चरली। कौन सा ऐसा कॉमन पॉइंट होगा कि आदिवासी एक अम्ब्रेला की तरह, एक प्लेटफॉर्म की तरह एकजुट हो जाएंगे? मैं ज्यादा नहीं बोलना चाहूंगा। ᱟᱹᱰᱤ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱵᱟᱹᱧ ᱢᱮᱱᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱟᱥᱟᱢ ᱠᱷᱚᱡᱟᱜ ᱠᱚ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ আর এই যে আমরা অনেক বড় হলে একটা মিটিং হচ্ছে, এক তো করোনাকালের জন্য সেটা আমরা কন্ট্রোল করেছি কি ম্যাক্সিমাম আসবে না, কেবল প্রতিনিধি আয়েঙ্গে। আপ দল বল জুলুস জলসা এটার প্রোগ্রাম নেই। দরবার মিন্স অল অর্গানাইজেশনদের রিপ্রেজেন্টেটিভ, যেমন এমএলএ রিপ্রেজেন্টেটিভ হয়, मेंबर ऑफ पार्लियामेंट रिप्रेजेंट होता है, इसीलिए ये हर कम्युनिटी से, ऑर्गेनाइजेशन से रिप्रेजेंटेटिव का सभा हो रहा है। इसीलिए दल बल, ये जुलूस जलसा, बड़ा जनसंख्या, ये आयोजन का मकसद नहीं है। আমাদের এটা মকসদ ছিল না বিশেষ করে ভিড় ভাড় করে ভাষণ দিয়ে এই দরবারের কার্যক্রম করা যাবে। আমরা অনেক খুশি, এই পশ্চিমবঙ্গের বুকে রবীন্দ্র সদনে আজকে সেকেন্ড হচ্ছে, আগামী দিনে স্টেট লেভেলে হবে, আগামী দিনে দিল্লি চলে হবে। আমাদের অনেক কিছু রয়েছে। राष्ट्रपति को एक गवर्नर को, प्रत्येक राज्य के गवर्नर को आदिवासी मामले में उनको संरक्षण करने का, उनको प्रोटेक्ट करने का, उनको रक्षा करने का, उनकी भाषा, संस्कृति, जल, जंगल, जमीन, तमाम चीज के उसका प्रतिवेदन प्रत्येक साल एक गवर्नर को जिम्मेदारी होता है। As per provision of Indian Constitution, that every governor has to right the protect the Adivasi rights. लेकिन ये नहीं देखा गया कि हर एक साल कोई राज्य के गवर्नर प्रतिवेदन बनाता हो और राष्ट्रपति को भेजते हो, लेकिन संविधान में है ऐसा। और राष्ट्रपति प्रत्येक 10 साल में एक कमीशन बैठाएंगे और समीक्षा होगा। 10 साल में इसलिए समीक्षा होगा कि सेंसस हर 10 साल में होता है और डिलिमिटेशन हर 20 साल में होता है। दुनिया की आबादी बढ़ रही है और आदिवासी की आबादी घट रही है। बड़ा चिंता का विषय है। দুনিয়ার কি পপুলেশন বাড়ছে, নিরন্তর বাড়ছে, আর আদিবাসী বলছে ওরা কমাচ্ছে, তাহলে আদিবাসী মরছে। দুনিয়ার পপুলেশন বাড়ছে, তাহলে আদিবাসী মরছে। आदिवासी का पॉपुलेशन बढ़ रहा है? नहीं, दुनिया की आबादी बढ़ रही है, आदिवासी की पॉपुलेशन घट रही है। डिलिमिटेशन होगा तो आदिवासी का रिजर्व सीट घटेगा। बहुत सारे मुद्दे हैं। मैं इन्हीं शब्दों से मैं ये प्रयास किया हूं। हम लोग का जो 2015 से लेके अजीत बाबू बंगाल से रिप्रेजेंट करते हैं, बीएन माझी उड़ीसा से रिप्रेजेंट करते हैं और पृथ्वी माझी आसाम से रिप्रेजेंट करते हैं। स्टूडेंट यूनियन आए हैं, विगत दिन कोकराझार में राइट हुआ है और कोकराझार राइट में अनगिनत आदिवासी मारे गए हैं। हम लोग भी राज का गठन किया, किसी को भगाया नहीं, कहीं जान माल का नुकसान नहीं हुआ। लेकिन आज आसाम के आदिवासी 200 साल से रह रहा है, टी ट्राइब्स बोला गया है, ये जो ट्रीट किया जा रहा है टी ट्राइब्स, कौन न्याय देगा? कौन मेंबर ऑफ पार्लियामेंट हमारी बात को पार्लियामेंट पार्लियामेंट में रखेगा। किसकी सरकार असम के चाय बागान के आदिवासियों को, हो, मुंडा, उरांव, बीड़ो, माली, संथाल, इतने तमाम 200 साल से चाय बागान में काम करते हैं, रेजा कुली का ये जो ट्रीट कर रहे हैं, बाहरी लोगों की तरह, बिल्कुल शरणार्थी की तरह जिंदगी जी रहे हैं, इनकी हालत को अभिव्यक्त कौन करेगा? पार्लियामेंट में बोलेगा कौन? वहाँ टी ट्राइब्स आदिवासी को शेड्यूल ट्राइब कब बनाया जाएगा? 200 साल हो गया। कौन है? पूरे आदिवासी एरिया को दो दो कैटेगरी में बांट दिया। एक बांट दिया फिफ्थ शेड्यूल एरिया और दूसरा कर दिया सिक्स्थ शेड्यूल एरिया। और फिफ्थ शेड्यूल एरिया के लिए पेसा कानून बना दिया गया, जहां पर 10 राज्यों में पेसा कानून 19(6) से होना चाहिए। The Panchayat Extension to the Scheduled Area PESA Act 1996। लेकिन आज छत्तीसगढ़, मध्य प्रदेश के अलावा पता नहीं, वो लोग आए हैं मध्य प्रदेश से, बताएंगे कि पेसा कानून क्या एक्ट बनाया है, जल जंगल क्या बनाया है। ये बंगाल में आज तक ना इधर सिक्स्थ शेड्यूल, ना इधर फिफ्थ शेड्यूल। यहाँ आदिवासी है, लेकिन बंगाल এখানে ফিফথ শিডিউল নাই, সিক্সথ শিডিউল নাই, কোনো টাইম টেবিল শিডিউল নাই। বিনা সব জিনিস শিডিউলে চলে, ট্রেন গাড়ি শিডিউলে চলে, হাওয়াই জাহাজ আর শিডিউলে চলে, স্কুল কলেজ আর প্রোগ্রাম চলে শিডিউলে। लेकिन वेस्ट बंगाल आदिवासी चले नहीं शेड्यूल है। वेस्ट बंगाल का आदिवासी बिना शेड्यूल का चलता है। ये बड़ा दुखद बात है कि ट्रेन गया शेड्यूल टाइम, स्कूल खुललो शेड्यूल टाइम, सब चीज का शेड्यूल है, लेकिन पश्चिम बंगाल में फिफ्थ शेड्यूल में नहीं है, सिक्स्थ शेड्यूल में नहीं। बहुत सारे बातें हैं, बहुत सारे बातें हैं और हमसे ज्यादा जानकारी लोग हैं, बोलेंगे, शेयर करेंगे और ये हमको सफल मान रहे हैं। मैं सबको thanks दे रहा हूँ। आप जितने भी पार्टिसिपेंट हैं, आप कम से कम आपको सर्टिफिकेट मिलेगा। कोई भी संथाल हो, मुंडा, माली, बिरहोर, आप अपना जो भी आए हैं, आप नोट कर लीजिए, आपको ये सर्टिफिकेट यहाँ से मिलेगा। हम लोगों ने इंतजाम किया है, जो भी समाज से आए हैं, आपको निर्गत किया जाएगा दरबार की ओर से। तो मैं इन्हीं शब्दों के साथ फिलहाल कीनोट में मैं आपको अभिव्यक्त किया, मैंने बात को रखा। आपके तरफ से कोई चीज मांग होगा, जरूर आप पुर्जा में लिख के दीजिए, समय मौका मिलेगा, बोलने का मौका दिया जाएगा। लेकिन हम लोग तो चाहेंगे हमारा प्रेसिडियम बोले, हमारा स्टेट कन्वेनर बोले, स्पेशल गेस्ट के रूप में हमारे विजय कुजूर जी आए हैं, बहुत लड़ाई लड़े हैं। जब हमारे झारखंड छत्तीसगढ़ में पत्थरगाड़ी हुआ तो पत्थरगाड़ी को आदिवासी परंपरा का विरोध में देशद्रोही मुकदमा हुआ। अभी अभी जेल से छूटा है कि वहां का सरकार उसको देशद्रोही किया है। आदिवासी की परंपरा हमारे गांव में हमारा राज लिखवाया, पत्थरगाड़ी किया, तो विजय कुजूर समय सैकड़ों लोगों को देशद्रोही मुकदमा में जेल में घुसा दिया। जेल से निकला है विजय कुजूर, वो बताएंगे कि आदिवासी कैसे दमन